होरा ले होरा, लाख लाखड़ी चना बटरा के होरा। ले होरा ले होरा, लाख लाखड़ी चना बटरा के होरा। लाख लाखड़ी चना बटरा के होरा। ले होरा ले होरा, लाख लाखड़ी चना बटरा के होरा। ले होरा ले होरा, छत्तीसगढ़ के गुत्तुर गुत्तुर होरा। होरा ले होरा। हाँ, चल बेटा, स्टॉक मिला ले। हाँ, ले बोल। पाँच टीना राजकोट तेल। तीन टीना। पाँच टीना राजकोट तेल। तब दू टीना तेल में तो कोड़हा वाले हे। उसी के मिला के बोल रहा हूँ ना, पाँच टीन। अच्छा ले, पाँच टीना। हाँ, 12 किलो राहेर दाल। 10 किलो। अरे, 12 किलो बोल रहा हूँ ना तुमको। त 2 किलो लाखड़ी दार मिले हे। अरे, उसी के मिला के बोल रहा हूँ ना यार। त लाखड़ी दार के हिसाब ले पूछबे तब। बाद की बात है, अभी 12 किलो राहेर दाल। ले 12 किलो। हाँ, 5 किलो मिर्च। 4 किलो। अरे, 5 किलो यार। 1 किलो लाल घरू मिले हे। अरे, उसी के मिला के बोल रहा हूँ। ओला मिला के? हाँ। 5 किलो। 5 किलो हल्दी। 4 किलो। 5 किलो। 1 किलो में पियर वाले छुई मिले हे। अरे भैया, उसी को मिला के बोल रहा हूँ, धीरे बोला कर ना यार। अच्छा ठीक है, ठीक है। 5 किलो हल्दी। 5 किलो। 5 किलो धनिया। होरा ले होरा। 1 किलो जीरा। होरा ले होरा। दिमाग खराब कर दिए यार, इधर हिसाब हो रहा है। अरे ये झोला म हो रहा है ना जी। ये क्या हो रहा है? ये लाख लाखड़ी चना बटरा के गदली गदली हो रहा है। क्यों रे? हाँ? ये नड्डा है, हाँ। मुरकू है, हाँ। ये कुरकुरे है, हाँ। वैसी कुछ नया किस्म का व्यंजन है क्या ये? चना ल भूंजथे ना। अरे अधमौला भुंजाए रथे ना जी। ये अधमौला क्या होता है यार? अरे फोकला समेत भूंजे रथे ना। फोकला क्या है रे? छिलका, छिलका। हाँ। अच्छा, छिलका समेत। हाँ। अच्छा गुत्तुर गुत्तुर मिठाथे। ये गुत्तुर क्या है? स्वादिष्ट। स्वादिष्ट है? हाँ, दिखाओ। खा के देख। छत्तीसगढ़ के होरा हे। थू, ये जला के सब ले आए हो। खाए नहीं। अरे अइसने अधमौला भुंजाए रथे ना जी। ये बिकेगा कहीं? होरा ले लेन सेठ जी, घूमत घूमत थक गए हों। भैया दिमाग खराब मत करो, हमको हिसाब करने दो, आगे जाके बेचो। अरे बोरा के बोरा कहीं कुछु ल बेचत हस, त ये झोरा के होरा ल ले ले दादा। ए, नहीं लेन केहेन ना, चल तो, चल तो, चल तो, चल, चल, चल तो। होरा नहीं लेस, त मोला छोटे मोटे नौकरी में राख लेते सेठ जी। नौकरी? हाँ। अरे मैं खाए कमाए बर कहिके अपन बाई संगे शहर में आए हों, त मोला नौकरी चाकरी कहीं नहीं मिले हे, तेकर सेती त ये होरा ल बेचे निकले हों। अउ हमर इहाँ के बाई ह अम्मल में हे। अरे अम्मल में नहीं जुड़ा, महामंडल बोल। अरे भारी पाँव हे भाई। अरे भारी पाँव नहीं, हाथी पाँव बोल। ओहो, कहीं नहीं जाने। अरे जेतकी होवइया हे जी। केटली, केटली वो आगे मिलेगा होटल में। केटली फेटली नहीं कहाँ, डिलीवरी होवइया हे। डिलीवरी हम ट्रक से लेते हैं यार। ओहो, कहीं ले नहीं जाने, एला समझा गा। हाँ, हाँ, वो एकर बाई हे ना सेठ जी, बाई। अउ तहाने क्याऊ, क्याऊ, लइका होही लइका। अच्छा, इनकी बाई जो है वो गर्भवती है, तो हाँ। ऐसा कहो ना। हाँ, हाँ, ओकरे सेती मोला नौकरी में राख लेते सेठ जी। अच्छा, पढ़े लिखे हो? हाँ, चौथी पांचवी पास हों। हैं? नहीं, नहीं, नहीं। सेठ जी, दुकान में हिसाब किताब करे बर बने पढ़े लिखे आदमी चाहिए। पढ़े लिखे चाहिए। जैसे मैं। हाँ। मैं। इधर देखो। हाँ। कितना लंबा चौड़ा LDKMP। आहा, अतेक पढ़े हस? हाँ, यहाँ डिग्री हो ना। ए, नहीं मिले। रेंग तो, चल तो, चल तो, चल, चल। नहीं रखेंगे, आगे बढ़ो, आगे। होरा ले होरा। चल निकल, चल। होरा ले होरा। हट। ले होरा ले होरा। चल केहेंव ना। ले होरा ले होरा। बात करथस। होरा ले। चल। हट, हट, हट। दिमाग खराब करके रख दे हैं, है नी सेठ जी? हैं, इधर आ, इधर। हैं? ये बहुत लंबा डिग्री बताया रे। एकदम लंबा वाले डिग्री है। ये कौन सा नया डिग्री है तुम्हारा? LDKMP मतलब ले दे के मिडिल पास। अरे तब तो वही हुआ बे, जो होरा वाले का है। हैं? होरा ले होरा, टाइम पास हो रहा है, टाइम पास हो रहा है। ले होरा ले ओ, ले होरा ले ओ। ले होरा ले बाई, होरा ले ले। होरा ले, होरा ले। काय? क्या हो रहा है? हो रहा है नी बाई, होरा है, होरा। वही तो पूछ रही हूँ, क्या हो रहा है, दिखाओ। ओहो, यहाँ झोरा म खदबदा रहा है। ये लाख लाख री चना मटर होरा है बाई, ये झोरा म होरा है। गदेली गदेली भुंजाय है। अरे, ये तो जल गया है, इसको क्या खाएंगे? जरे नहीं है, अधमउला भुंजाय है। अच्छा गुतुर गुतुर मिठाथे, खा के देख। दिखाओ दूसरा। खा के देख लेते हैं, चीख के देख लेते हैं। ठीक है, खाती हूँ। छत्तीसगढ़ के होरा है, हमर लोग लइका मन इही ल खा खा के बाढ़थे। अरे, ये तो बहुत अच्छा लग रहा है। हाँ, है ना? अच्छा गुतुर गुतुर मिठाइस ना, तोला कैसे सुंदर खाए ल आइसे, अउ वो भकला सेठ ला खाए ल नहीं आए, अउ वो थू थू करत रहिसे। कैसे देते हो? ये हा 1 रुपया पसर है बाई। पसर? अरे, पसर नहीं जानस? क्या पसर? ये दे, एक पसर ऐसे। ये कितने का है? 1 रुपया। 1 रुपए का? हाँ। ये सब कितना है? ये हा करीब डेढ़ कोरी पसर होही बाई। कोरी नहीं, किलो में बताओ। कोरी वोरी हम नहीं जानते। अरे, किलो में हिसाब महूँ नहीं पाए हों बाई। ये सबो हा आठ काठा होही बाई। तो सबको कितने में दोगे? अब सबो ल जमा लेते हैं, देख ले भाई, कतका के बनही तेला। अच्छा ठीक है, मैं ले जाती हूँ। सबो ल राखबे? हाँ, सबको ले जाती हूँ। बाई हे बड़ा खबरी हे, ले अकेला मुसुर मुसुर धमकही। अब मोला का करना हे, मोर होरा त बेचा गे, बाई हा दयालु किसम के लगत हे। अब एकरे तीर नौकरी चाकरी गोठ बात ह जम जाए त जमी जाए। ए लो पैसा। ओहो, अतेक के तो चिल्हर नहीं है बाई। मेरे पास भी नहीं है। त कैसे करों? ले जाओ। ऐसे? हाँ। बने हे बाई, मैं गांव ले शहर में खाहूं कमाहूं कहिके आए रहेंव। हाँ। ते मोला छोटे मोटे नौकरी में राख लेते बाई। नौकरी? हाँ। आओ, घर में बात करेंगे। चल, चल भाई। आओ, अंदर आके बात करेंगे। बैठो। आओ। अब बताओ, क्या काम करते हो? मैं नांगर जोत लेथों, खंती कोड़ लेथों, गोबर सैंत लेथों। मैं तो दाऊ घर बइला चरवाहा लगत रहेंव बाई। पर ये सब काम हमको नहीं चाहिए। ये काम नहीं चाहिए? नहीं। तो का काम चाहिए बाई? मनोरंजन आता है, नाच गाने का? मनोरंजन? हाँ। नाचा गाना के? हाँ। वाह, ओकर बर झन पूछ कहत बाई। मैं ह जब अपन गांव के नाचा पार्टी में परी बनत रहेंव अउ बिधुन होके जो नाचों तो बड़े बड़े दाऊ टूरा मन मोहा जाए। तो मेरे को सिखा दोगे? तो ते नाचा सीखबे? हाँ, मेरे को नाचने का शौक है। ओहो, बड़ा शौकीन हस बाई। कितना तनख्वाह लोगे? अब तिही बता बाई, मैं तो पहली नौकरी धरत हूँ। आप नहीं बताओगे? नहीं, अब कतका देबे लेबे तेला फेर ओकरे अनुसार मैं बताहूँ भाई। 3000 रुपए दूंगी। 3000 रुपया महीना? हाँ। ओहो, अरे मैं तो साहेब बन गया हूँ। दो टाइम नाश्ता। नाश्ता ये का है भाई? गुलाब जामुन, रसगुल्ला, जलेबी। अच्छा, अच्छा, वो लाल लाल रसा वाले भराए थे तैसने? और समोसा। अच्छा, मोसा, वो तिनकोनिया वाले आलू साग भराथे तैसने? मोसा नहीं, समोसा बोलते हैं। अच्छा, वैसने कहा था ये। हाँ। हाँ, तो उसनो देबे? हाँ। ओहो, तो बन जाही भाई। ठीक है। मैं काम पकड़ लूँ काली जुवारी। लेकिन ये कपड़े में नहीं आना। ये कपड़ा? तो ये का हो गया भाई? ये अच्छा नहीं लग रहा है। तो मोर ती तो दूसरा कपड़ा नहीं है भाई। ठहरो, मैं ला के देती हूँ। ऐसे? ये दादा रे, कपड़ा ऐसन ह नहीं चलेगा खेले, मर गयो मैं। अच्छा नौकरी, 3000 रुपया महीना, दू टाइम नाश्ता, ओहो। ए लो। बढ़िया। ये है मोर वाले? हाँ। अच्छा। इसको पहन के आना। अरे दादा रे, यहाँ कैसन ढंग के सिलवा ले है भाई? रा पहिन के देखत हूँ। अरे, इसको तो निकालो। हाँ, यह नहीं चले बाई। इसको क्या करोगे? फेंक दो। हाँ, हाँ, रहन दे, ये मोर घर में काम आ जाही बाई। अरे, तुम तो धर्मेंद्र जैसे दिख रहे हो। वो सलीमा वाला? हाँ। ओहो, धर्मेंद्र असन दिखत हूँ। अरे दादा रे, फेर तहूँ ना कई हेमा मालिनी असन दिखत हस बाई। थोड़ा चल के दिखाओ। कैसे अलकरहा गोड़ हाथ फेंकाए फेंकाए असन लगथे बाई। ए ह तो मोर से बनत नहीं है। अब कैसे? अउ रेंग के देखाओ। ये मइला जही तब कैसे करहूँ बाई? रुको, मैं लाती हूँ और। ये लो, पकड़ लो। अच्छा, ये में अउ हे? हाँ, और है, बदल बदल के आना। हाँ, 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 ठीक हे बाई। पर एक बात है। हाँ। सेठ जी ना शक्की किस्म का है। आय? उसको पता नहीं चलना चाहिए। सेठ ला पता नहीं चलना चाहिए। शक्की किस्म के हे? नौकर चाकर रखने नहीं देते। अरे बाप रे, त ओला कइसे पता नहीं चलही बाई? तुमन के माई पीला हो? हम लोग दो झने हैं। दुए झन हव, ते अउ सेठ जी? हाँ। अउ मैं तोर घर नौकरी लगहूँ, अउ ओला पता नहीं चलना चाहिए। अरे, बड़ा गुड़ा झांझरी कस नौकरी हे यहू ह। कस बाई, तोर घर नौकरी लगहूँ, कइसे ओला पता नहीं चलही? नहीं चलेगा ना। कइसे नहीं चलही, तेला बता। हाँ। सुनो, सेठ जी ना, हाँ। 9 बजे दुकान जाते हैं घर से। अच्छा, अच्छा। 10 बजे आप आ जाना। वाह। ठीक है? और शाम को ना 7 बजे आप चले जाना और 8 बजे घर आते हैं दुकान से। तब तो बन जही बाई, कोई डर तरास के बात तो नहीं है ना? डरने का कोई बात नहीं। हाँ, उही ल कथों भाई, मोला गुला झांझरी वाले काम ह पसंद नहीं आय। ले तब मैं फेर काली जुवाले आ जाथों। अच्छा ठीक है, ये घड़ी ले लो और चश्मा। हाँ, हाँ। कल पहन के आना। अच्छा, अच्छा, त ये ले, ये मैं पहिनहूँ। टाइम किसी से नहीं पूछना। हाँ, हाँ, जात हूँ बाई। ठीक है। राम राम सेठ जी। राम राम, राम राम। क्या चाहिए? 1 किलो राहेर दाल दे देते हो। 1 किलो राहेर दाल। हाँ। क्यों भैया, वो पुराना हिसाब अभी तक तुम चुकाए नहीं यार। वाह, देबो नहीं सेठ जी, आज तक हम कोखरो से ईमानदारी दिखाए नहीं हन, त का तोर से बेईमानी करके हम लखपति बन जाबो? अरे देबो भाई, देबो। झोला ल दे। हाँ, ये दे, दे, दे। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, इसका पैसा? इसका पैसा आप हिसाब में लिख दीजिएगा। अरे तुम हिसाब जल्दी कर देना भैया। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। राम राम सेठ जी, राम राम राम। बहुत सेठ जी, चालू है। एक पाकिट सिगरेट देना। सिगरेट देना एक पाकिट। हाँ। ए ले, पैसा। हाँ, पैसा है ना? हाँ, दे। का समझथस? पैसा है, ये दे। काट दे सेठ जी। अच्छा, अच्छा, हाँ। हैं? एकदम चकाचक, बकबिक, बकबिक। हाँ। सेठ जी। हाँ। होरा वाले। अच्छा, होरा वाले, ये तुम्हारा हुलिया कैसे अचानक चेंज हो गया? कइसे नहीं हो जाही जी? हमर होरा हा झोरा समेत बेचा गे। अच्छा, सब बिक गया? हाँ, पूरा, एके झन ले डरिस। अच्छा? हाँ, अउ नौकरी घलो लग गे। नौकरी भी लग गया? हाँ। नौकरी? 3000 रुपया महीना। 3000? दू टाइम नाश्ता अलग। अच्छा, ये तो बताओ, कहाँ नौकरी लगा तुम्हारा? अरे, वो लोहा के दरवाजा हे ना, सैगोन के दरवाजा लगे हे बड़े जनी। अच्छा, अच्छा। हाँ, ओकर घर के आगू में तुलसी चौरा हे। हाँ। अउ वो लक्ष्मण कुटीर लिखाय हे ओकर घर के आगू में। लक्ष्मण कुटीर? हाँ, उहें। अच्छा, वही नौकरी हाँ, लगा? उहें बाई हे एक झन। अच्छा। ऐसा सुंदर दिखत हे बाई हे जी, मारही गोंटी त छील के लहू आही तइसे बाई दिखत हे। फेर वो साले सेठवा बेईमान अरे, गाली क्यों देते हो? अरे, वो नौकर चाकर नहीं रखन दे कथे साले। अरे, तो गाली क्यों देते हो? शक्की हे कथे साले चोरहा ला। फिर गाली दिए। ते हे काबर कर अरे भैया, हमारे जात बिरादर के हैं, गाली मत दो भैया। अरे, गारी निकल जथे हुरहा, वो बेईमान किसम के हे ना। अच्छा। अच्छा, तो ओकरे डर में मोला चुप्पे से राखे हे नौकरी में, माने वो झन जाने कहिके। अच्छा। हाँ, अउ देख, बाई बताइस हे, अउ वो हा 9 बजे घर ले दुकान जाथे। अच्छा। ते 10 बजे आबे, हाँ, 8 बजे दुकान ले घर आथे, त ते हा 7 बजे रवाना हो जाबे। त सेठ त सेठ, ओकर बाप ला पता नहीं चले। अच्छा, ये तो बताओ भैया, वहाँ काम क्या करोगे? हाँ, मनोरंजन। मनोरंजन? ये मनोरंजन क्या है अरे यार? वो नाच गाना सिखाना है, संगीत। अच्छा। हाँ। नाच गाना सिखाओगे हाँ, तुम? बाई हे शौकीन हे जी, एकदम। अच्छा। अच्छा, तुम कल जाओगे? हाँ, अतेक पन काम ला काबर छोड़हूँ गा? वो 9 बजे रवाना होही साले सेठवा। फिर गाली दिए। अउ मैं 10 बजे पहुँचे हूँ। अउ कल आए मत करना जी। अरे इसलिए। पैसा दे। लो पैसा। दे, पैसा दे। अच्छा, तो ऐसे करना, जाते हुए तुम हमसे मिलते जाना। हाँ, हाँ, जय राम जी की। जय राम जी की। आपुस के अस, देख भाई, कोनो ल बताबे नहीं, नहीं, हम बताएंगे नहीं। क्यों रे? अच्छा है। सेठ जी, सब डहन काला है, गड़बड़ घोटाला है, दुकान में ताला है। दुकान में तो ताला है, वो दुकान में जो लगाते हैं। त एक ठन ताला से का होही? तब? बहुत सारा ताला होना। बहुत सारा? हाँ, काबर के हड़िया के मुंह म परई ल ढांकबे, आदमी के मुंह म काला ढांकबे? सुनेस नी ओखर बात ला, तोरे घर में डाका डालत हे। अच्छा, ये तो बता रे, वो जो कपड़ा भी पहना था, देखा था ना, मैं कभी कभी पहनता था ना। तोरे चे, घड़ी, घड़ी। हाँ, हाँ। घड़ी, घड़ी बनवाय ल दे रहेस। अच्छा। घर में छोड़ देबे केहेस, वो तोरे चे। ऐसा? अउ देख ले सेठ जी, मैं तो जानों नहीं, अच्छा। सब गड़बड़ घोटाला होने वाला है। तुम ये दुकान बंद करो और हम अभी जाते हैं। हाँ, हाँ। और जा करके सब पता लगा। हाँ, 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 जा ना। ओ राधिके। अरे, आइए सेठ जी। अरे, पेपर पढ़ते बैठी हो? पेपर नहीं पढ़ूंगी और क्या करूंगी? उधर दरवाजा खुला छोड़ दी हो। दरवाजा खुला है? अरे, देख नहीं रहे हो क्या? अरे, भूल गई हूँ। ऐसा ना, नौकर चाकर तो नहीं रखी हो? नौकर चाकर? हाँ। नौकर चाकर आप रखने देते हो? क्योंकि समय ठीक नहीं है। नहीं रखी हूँ बाबा। बहुत घूमते रहते हैं। नहीं रखी हूँ, नहीं रखी हूँ। लेकिन वो साला बोल रहा था। कौन साला? कहाँ का साला? नहीं, नहीं, वहाँ पे मैं चर्चा सुना हूँ। क्या? कि नहीं, नहीं, वो बोल रहा था। कौन बोल रहा था, बताओगे? अब उसको रहने दो, लेकिन बोल रहा था वो। नाम तो होगा, कोई बोल रहा है। ऐसा करो, देखेंगे, तुम भोजन पानी का व्यवस्था करो। कुछ भी बड़बड़ाते रहते हो, उधर से आते हो तो शांत दिमाग नहीं रखते हो। चलो। ऐसा ना, चलो, चलो, भोजन पानी। ए, जोर से बाहिर डहर लगे असन करत हे। ए, कका गा। काय? एक कनी। रख एमे रख। काय रे? ये अलकरहा बाहिर डहर लगत गा। त बाहिर डहर लगत हे, एती पानी म तोला पानी नइ दिखत हे रे? एमे कइसे करहूँ गा तहूँ अलकरहा? त का मोरे लोटा के पानी म पानी लगे हे? अरे ओ डहर बनही ना। त ओ डहन जा। अच्छा, तुंहरे एक बसियाहा अड्डा ला खा खा के होय, सब झारत हे पेट ला। अरे, ते मोला मत सुना रे। काली के लइका मोला सुनाबे रे, सेठ ला नइ सुना सकस। त ते बइठे हस त तोला नइ सुनाहूँ गा। चल जाबे। जात हँव। दिमाग खराब करके रख दे हे। भैया गो, एक कनी आत हँव। ए, रख, रख। ए, भैया, जोर से लगे, माँ कसम। रख केहेंव ना, रख। एक कनी आत हँव। छोड़, बात करत हे। काय काय दार खवाए हे, सब तुंहरे कारन हरे, पेट गड़बड़ा गे हे। ए, ते मोला मत सुना रे, जाके सेठ ला सुना, समझे ना? बड़ा आए हस, चल भाग इहाँ ले। दिमाग खराब करके रख दे हे। जय राम, जय राम। अरे बाप रे। एतिक ठंड बन के कहाँ जाथस जी? अरे उहें। उहिचे? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। के बज गे, के बज गे? देख तो, ये ले। आय, 10 बज गे? हाँ। सेठ चिल्लात होही मोला। अरे वो सेठवा त घर ले निकल गे होही, महूँ जात हँव। अच्छा। जल्दी में हँव। अच्छा। साले डोकरा नहीं तो, ते जा ना रे, जा तोला बतात हँव मैं। सेठ जी! 9:30 बज गया, अभी तक का नौकर नहीं आया साला। ये सब काम हमको ही करना पड़ेगा। तनख्वाह पूरा महीने से चाहिए इनको, नौकर अभी तक। सेठ जी, काम हो गे। काम हो गया? हाँ। क्या काम हो गया रे? अभी दुकान आया नहीं है। अरे घर में पूरा काम हो गे। घर में काम हो गया? नहीं समझे? क्या काम हुआ? अउ सुन। आज छोड़ूंगा नहीं साले को। बिल्कुल मत छोड़ना। भूंक दूंगा साले को आज। काट के रख देना। अच्छा तू इधर आ, इधर आ। हाँ। छोड़बे मत तोला। लेकिन हिसाब देख के रखना बेटा। पूरा हिसाब ठीक रही। जा ना, तोर घर में चुंबक चिपके हे, चुंबक। बाई, मैं आ गया। अरे, आ गे? हाँ। अरे, चलो, नाच गाना सिखा दो। अच्छा, अच्छा, सेठ चल दे ना? हाँ, चले गए। रास्ते में नहीं मिला ना कोई? हाँ, हाँ, वो एक झन 10 बज गे कि तहाँ मैं दौड़त आवत हूँ। अच्छा। अच्छा, सुन ना, हाँ। तो मैं जैसे जैसे नाचहूँ, तैसे ते नाचबे। ठीक है। और मैं जैसे गाहूँ, तैसे गाबे। हाँ। हाँ? ले देख। हरे हरे। आगे देवारी तिहार संगी हो। हरे हरे। अउ घर घर दिया जलाए हो। हरे हरे। अरे नवा नवा कपड़ा पहिरे अउ घर अंगना सजाए हो। ये वाला नाच नहीं चाहिए, हमको नहीं आता, दूसरा वाला बताओ। ये नहीं जमिस? हाँ। अच्छा, तभे ठेलहा खड़े रहे। तो हमसे नहीं जानता। ओहो, मैं कैसे करँव अब? यही तो देवारी पार के नाचा हे बाई। और दूसरा वाले बताओ। ये नहीं जमत हे? हाँ। अरे बाप रे, अइसने मोर नौकरी नहीं बाँची, तइसे लागथे दादा। अब देख, मैं अभी जइसन गाहूँ ना, ओमे माई लोगन मन घलो गा सकत हे, अउ नाच सकत हे, तइसन मैं गाहूँ, हैं? ठीक है। अब तहूँ गान लगबे। हाँ। अब देख, ते ढेरियाए मत खड़े रहे कर भाई, हाँ। अइसन मैं कहाँ सीख सकबे, हैं? ठीक है। ले, अभी मैं गात हूँ, हैं? लफ लफ जिभिया लमाए, जय काली हा, लफ लफ जिभिया लमाए। लफ लफ जिभिया लमाए, लफ लफ जिभिया लमाए, जय काली हा लफ लफ जिभिया लमाए। लफ लफ जिभिया लमाए, जय काली हा लफ लफ जिभिया लमाए। लाल लाल आँखी छटकाए काली माई हा, लाल लाल आँखी छटकाए काली माई हा। लफ लफ जिभिया लमाए, जय काली हा लफ लफ जिभिया लमाए। क्या हो रहा है? अरे देवता चढ़ गिस भाई। देवता? हाँ। इतना बड़ा था? वाह, बड़े कथस हे। हाँ, दमदमा के मुड़ी में चढ़ गे। किधर से आया? अब कोन जन कते डहान ले, ते नहीं देखे हों। फेर मुड़ी में चढ़ गे भाई। कहाँ पर बैठे थे? ओहो, कतेक बड़ा कइसे बताओं तोला? ओ भगवान हे, कइसे चढ़ जाथे? तो दूसरा वाले बताओ इसको नीचे। यहू नहीं जमत हे। भाई, ये मोर नौकरी नहीं बाँचे तइसे लागत दादा। अब देख भाई, मैं नाचा वाले तोला सिखावत हूँ, अउ ते ठाढ़े मत रहिबे। हाँ। मोरे संग में तहूँ नाचे धरबे, हाँ? ले। I am छत्तीसगढ़िया, मोर चाल चलन हे बढ़िया। बासी चटनी खाथों, मैं मया के गीत सुनाथों। बासी चटनी खाथों, मैं मया के गीत सुनाथों। मैं मया के गीत सुनाथों, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया जी सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ओ राधिके! अरे कोन हे? ओ राधिके, दरवाजा खोलो। कोन हे, कोन हे? सेठ जी। अरे बाप रे, मर गेंव दादा मैं तो। ओ राधिके, दरवाजा खोलो। ये दादा। छुप जा। ओ राधिके, दरवाजा खोलो। ये दादा, नहीं बाँचों दादा। ए दाई। ओ राधिके, दरवाजा खोलो। हो रही हूँ ना बाबा, क्यों चिल्ला रहे हो? क्यों चिल्ला रहे हो? खोल तो रही हूँ। क्या खोल रहे हो? अरे मैं चाबी ढूंढ रहा हूँ, चाबी। चाबी? हाँ, यहीं छोड़ गया था चाबी, कहाँ? चाबी अपने जेब में रखे थे ना। इसमें? जेब में। जेब? अरे, आपको तो 10 बहाना होना चाहिए घर आने का। तुम सही बोल रही हो, असल में मैं भुलक्कड़ हो गया हूँ। क्या भुलक्कड़ हो गए हो? चाबी जेब में है। ओ, है, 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 चाबी जेब में है। कहाँ ताला है तो खुद दे दो। अरे राधिके, नाराज क्यों होती हो? क्यों? मैं ना अभी जब निकल रहा था तो रास्ते में धनीराम होटल में ऐसा गरम गरम खोए वाला जलेबी निकल रहा था और मैं बोला कि चलो ले चलूं राधिके के लिए, ऐसे सोच करके आया हूँ। आइए, आओ, आओ, आओ। कहाँ जलेबी? हाँ, ये जलेबी लेकर के आया हूँ, देखो तो, बैठो, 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 चाहिए। बैठो। ये देखो। चख के देखूं? हाँ, खाओ, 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 मेरे सामने खाओ। तुम नाराज मत हुआ करो, बस प्रेम से। अरे, फेंक क्यों रही हो? इसमें तो चींटी लग गए ना। ये मच्छर भी बहुत हो गए हैं, मच्छर। मैं नहीं खाती, चींटी लग गए। अरे, मच्छर भी बहुत हो गए हैं। आप तो पाउडर वाउडर लाते नहीं, मच्छर नहीं होगा तो क्या होगा? अरे, पाउडर का स्वास्थ्य विभाग वाले बोले, "सेठ जी, हम तुम्हारे घर की तरफ गए थे, लेकिन तुम तो सामने थी नहीं।" हैं, वो लोग अड़ोसी पड़ोसी में सब वो डीटी छिड़क करके चले गए, तुम अपने मारे व्याकुल हो, तुमको चिंता ही नहीं है घर का। तुम्हारे दुकान में नौकर नहीं है, उसको नहीं भेज सकते? अरे, नौकर बेचारा अपने मारे वो परेशान है, वहाँ दुकान का हिसाब किताब सब करना है, हैं? और ये फेंक क्यों दी जलेबी? अरे, चींटी लग गया था, सबको खा दूँ थोड़ी। चींटी लग गया था? एक पैसा नहीं दूंगा उस धनीराम के बच्चे को, अभी जा करके बताता हूँ। सेठ जी गरम खोए। नहीं, नहीं, आऊंगा नहीं, लेकिन दरवाजा बंद कर लेना। अभी बताता हूँ उस धनीराम के बच्चे को, बोला गरम गरम जलेबी है, गरम गरम खोए का है सेठ जी, खोए का है, ऐसे करके बोले। ए, निकलो, निकलो, चले गए सेठ जी। आए? सेठ जी चले गए, निकलो बाहर। ये दादा रे, ये दाई हो। अरे, आज प्राण बाँच गे दादा। ओहो, वही सेठ जी आगे रिसे। हाँ, इसीलिए तो अंदर में छुपा दी थी। तभी गोह गोह कुचरे रहितिस मोला। कहाँ से? मैं छुपा दी थी इसीलिए। बने करे, लेकिन वो खोजत रिसे मनमाड़े। हाँ। अउ बाँच गेंव तो बाँच गेंव। तो? अरे दादा रे, मोर जी में डर हमा गे हे भाई। तो घर जाओगे? हाँ, मैं घर जाते हूँ। लेकिन कल जल्दी आना। कल जल्दी? वही 10 बजे? हाँ। 10 बजे आहूँ। ठीक है। हे भगवान, कइसनो करके बचा ले मालिक, अच्छा नौकरी हे, छोड़त नहीं बनत हे। टाटा। बाय बाय। बाय बाय। ये ले बेटा, चाबी ले, दुकान खोल। दुकान उकान ला छोड़ सेठ जी, ये बता होरा वाले मिलिस? होरा वाला? हाँ। अरे पूरा घर खोज डाला, लेकिन होरा वाला साला मिला ही नहीं। हाँ, खोज डार, मुसवा हे, घुसरा होही बिला में। अरे दादा, सांगर मोंगर मनसे हे, तोला विश्वास नहीं है का? मुझे विश्वास नहीं हो रहा है। तोर चश्मा के नंबर ला बदला, समझे? हैं? ये आँखी में देखे हों, कान में सुने हों, समझे? विश्वास है? लेकिन मुझे विश्वास नहीं हो रहा है ना। अच्छा, एक काम करथन, वो ह ना तोर घर डहन ले आत होही, चल तोला दिखात हों। अच्छा। हाँ। चलोगे? हाँ, चल। ओ देख सेठ जी, ओ देख, ओ देख। अच्छा, सही बोला था तुमने। छोड़बे मत। बिल्कुल नहीं छोड़ूंगा। मुरकेट देबे। मुरकेट दूंगा। बंगाला कस पिचगोल देबे। पिचगोल दूंगा। जा सेठ जी, जा। पर मेरे पीछे मत छोड़। तोर पीछू में लगे हों, जा तें हा। ए, तोर आँखी फूट गया है का? अतेक बड़ मनखे नहीं दिखता है, सोझा आके झपा गया। रहन दे गा भोरहा को, का पहिरा है नहीं देख रहा है का? आय, का समझता है तें हा? हाँ, हाँ, रहन दे रहा, हमको डरवाएगा का? अच्छा, होरा वाले। अरे, तुम चीन डरा का जी? अच्छा। ओहो, मैं तो नहीं चिन्हे गा कहत रहे हों। ये सब कहाँ से मिला? चोरी करके लाए हो क्या? ए, तें अइसन झन गोठिया सेठ जी। हम छत्तीसगढ़िया आदमी, ईमान के पक्का, जबान के सच्चा, अउ काम में बजरंगा। हाँ, एला वो बाई this हे। अच्छा, बाई the है तुमको? हाँ। अच्छा, तुम वहीं थे? उहें रहे हों। अच्छा। अरे, आज वो बड़ा अलकरहा हो गए सेठ जी। अच्छा। हाँ, मैं हा अच्छा बिधुन होके नाचा गाना सिखाया। हाँ। बाई हा ऐसा बिधुन होके नाचिस नहीं, धम्मड़ धम्मड़। तुम्हारे साथ? हाँ। और बाई? बाई नाचिस। तुम वहीं थे? उहें, उहें रहे हों। अच्छा। अब ओतके म साले सेठवा पहुंच गे। अरे, गाली क्यों देते हो? अरे, तोला नहीं कहों भैया, सेठवा ल कहा। हमारे जात बिरादर का है ना। अरे, तब तें सबो के ठेका ले डरबे जी। मैं वो वाले ल कहत हों, वो सेठानीन के घर वाले ला। गाली मत दो, आगे क्या हुआ? अउ ओकर बाद वो सेठ हा मनमाड़े खोजे। बाई ह खिसियाइस, तहाँ ले चाबी खोज रहा हूँ, चाबी खोज रहा हूँ, अइसे ये कहा। अउ ओकर बाद जब बाई ह दमदमा के खिसियाइस नहीं, तब सेठ ह चिपचिपा गे जी। अउ कहत हे, "तुम्हारे लिए गरम गरम जलेबी लाया हूँ राज के," अइसे कहिके ओला दिस जी। अउ बाई के मया ल देख ले, बिचारी एक ठन अपन खाय अउ एक ठन मोर डहन फेंके। अइसन खोवा के जलेबी। अच्छा, तुम खा रहे थे? हाँ। नीचे में? नीचे में। अच्छा। हाँ। अइसे चिमटेंव नहीं ओकर गोड़ ला, तो मच्छर काट रहा है, अइसे कहा है सेठवा। ये तो बताओ, हाँ। होरा वाले, कल फिर आओगे? त अतेक पन नौकरी ल कोन छोड़ही जी? वो साले सेठवा घर ले निकलिस 9 बजे अउ मैं 10 बजे पहुंचे। अच्छा, ऐसे करना, जाते समय तुम हमको बता देना। हाँ, वाह। अरे तें ऑफिस के आदमी कहिके तोला बतात हों भैया, अउ तें कोनो ल झन बताबे। अच्छा, हम किसी को नहीं बताएंगे, लेकिन तुम हमको बता देना। बता दूँ, बता दूँ। अच्छा, कल फिर आओ। हाँ, कल फिर आहूँ। जय राम जी की। कल बताऊंगा साले। अरे, ये कहाँ गया? पीछे में आ रहा था, अब इसको दुकान जाके बताऊंगा। ए बाबू, आय? ये ग्राहक क्यों नहीं आ रहा है रे? हाँ, मोला पूछत हस सेठ जी, तोला के घांव केहे हों, अइसे मत कर, मत कर, मत कर, मानेस? सब में मिलावट। ले, ग्राहक नहीं आत हे। क्या करें यार? राम राम सेठ जी, जय राम। सेठ जी, होरा वाले। होरा वाले? ए, कहाँ? हाँ, उहें, लक्ष्मण कुटीर। लक्ष्मण कुटीर कहत हे? अरे जात हूँ उहें, साले सेठवा त निकल गे होही घर ले। अच्छा, जात हस? बस, मैं पहुँचे हूँ अब। ले जा। हाँ, हाँ, जय राम। हाँ, हाँ, ले चल, चल, चल जा। जा। सेठ जी, आज ओला छोड़बे मत कर। बिल्कुल नहीं छोड़ूंगा आज। मत छोड़ ओला। बिल्कुल नहीं छोड़ूंगा। हाँ। चाकू निकाल। आय? चाकू निकाल। चाकू निकालो। चाकू ल काय करबे? काट डालूंगा साले को आज। हाँ, काटबे ना, तहन मोला देबे। मैं भाग लगा के बेचहूँ, मन से गोस ले लो, अइसे कहिके। अबे उसको कौन खाएगा बे? हैं? कौन खाएगा? ओला काटबे तहन तें जेल में नहीं जाबे? हैं? अरे ठीक कहा तुमने यार। अइसे कोई दिमाग लगा ना सेठ जी, मैं बताऊं दिमाग? बता, बता, बता। एक काम कर, मट्टी तेल धर के जा, वो तो भीतरी में रही, सब डहन मट्टी तेल छिड़क के नहीं, माचिस मार देबे, काम खतम। अच्छा ऐसे कर, वो जेरीकेन में भर के ला जल्दी, हाँ। जल्दी भर के ला। ये देख। बस अब मैं जाऊं? अउ महूं चलत हूँ। हाँ, तू भी पीछे पीछे आ। मैं दुकान बंद करके आत हूँ। तू जल्दी दुकान बंद करके आ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, पता चल। बाई। आ गए होरा वाले? हाँ, आवत हों बाई, डर्रावत डर्रावत आवत हों। काली के मारे मोर जी में दहशत अमा गे रिहिसे। अरे डरने का कोई बात नहीं है सेठ जी, अभी नहीं है। अच्छा, चल दे हे। हाँ, बैठो। अच्छा। और जानते हो होरा वाले? का? आज कौन सा दिन है? आज राखी तिहार हे। हाँ, इसीलिए ना राखी सजा के रखी हूँ आपके लिए। अच्छा, अच्छा, मोर बर? हाँ, क्योंकि मेरा कोई भाई नहीं है ना। अच्छा, अच्छा। इसीलिए आपको राखी बांध के भाई बनाना चाहती हूँ। हाँ, बने बात कहे बाई, मोरो कोनो बहिनी नइ हे, त राखी बांध देबे त मोरो एक झन बहिनी हो जाही। हाँ, इसीलिए तैयार करके रखी हूँ। अच्छा, अच्छा, बढ़िया विचार करे हस बाई, सुंदर बने लगिस भाई तोर विचार हा। ओ राधिके, दरवाजा खोलो। ओ राधिके, दरवाजा खोलो। अरे बाप रे, अब कइसे करंव? ओ राधिके, दरवाजा खोलो। मर गेंव दादा। हे कृष्ण कन्हैया, आज बचा ले दादा, मैं फेर दरवाजा खोलो। मैं जैसे कहूंगी वैसे करना। आज बचा ले भगवान, कइसनो करके कृष्ण कन्हैया। ये क्या है? ये, तुम चुप रहो जी, ये मिट्टी तेल है। क्या करोगी इसको? आज उस होरा वाले को चूहा जैसे भूंज के रख दूंगा साले को। ला इसको दो। छोड़ो तुम, कहाँ ले जा रही इसको? ये क्या है? पुतला है। कब आया? कल आया है। कहाँ से आया? हमारे मायके से आए हैं। अच्छा, इसका हाथ तो स्प्रिंग जैसे लगता है। वाह, ये भी स्प्रिंग जैसा। नाक भी मेरा जैसा। बाल भी हूबहू मेरा जैसा। कपड़ा भी मेरा जैसा। ये करता क्या है? ये नाचता है। नचवाओ। खड़ा करो इसको, खड़ा करो, खड़ा करो। अच्छा, कौन सा बटन है, बताओ। ये वाला बटन दबाओ। चलो। अच्छा, कौन सा वाला, कौन सा वाला, बताओ मेरे को। ये काला वाला बटन दबाओ ना। ये काला वाला या हरा वाला? क्या कर रहे हो? साला मेरे को करंट मार रहा। काला वाला बोल रही हूँ तो हरा वाला बटन दबाते हो। अच्छा, काला वाला दबाना था। हाँ। लेकिन मेरे को करंट कैसे मारता है ये? गलत बटन दबाओगे तो नहीं मारेगा। अच्छा, अच्छा, मैं देख रहा हूँ, तुम नचवाओ इसको। हाँ, ठीक है। खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। अच्छा, इधर आओ। अच्छा, अब ठीक से बटन बताओ, कौन सा बटन दबाना है? ये लाल वाले बटन दबाना। अच्छा, ये? फिर गलत बटन दबा दिए। अरे, मेरे को साला करंट मारता है। देखता हूँ आज ये ना, आज इसका काम तमाम करके रहूंगा। अरे, अरे, अरे। सेठ जी! अबे, तू कहाँ मर गया? होरा वाले! पकड़, पकड़, पकड़ उसको। पकड़। ए, ते कहाँ जाथस? हैं? सब तोर सेती होथे। हट! सेठ जी, भाग, पकड़, पकड़, पकड़ ओला, पकड़ सेठ जी। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। अरे, मेरे ऊपर मुसीबत का पहाड़ टूटा है, साला तू यहाँ नाच गा रहा है। कहाँ है सेठ? कहाँ है होरा वाले, कहाँ है? हैं? हाँ। सब अइसने आदमी मन आ जाथे। हैं? ए, होरा वाले, होरा वाले। पकड़, पकड़, कस के पकड़। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। राम राम, राम राम। होरा वाला कहाँ गए रे? होरा वाला? त मोर संग नचत रिहिस ते कोन हे जी? बस, बस, वही है। वही है? पकड़ सेठ जी, पकड़, पकड़, पकड़। अबे चुप। अब पकड़ाया साला। अरे, इसको घर ले चलते हैं। हाथ पैर बांध करके पुलिस को फोन करते हैं। पकड़ इसको, पकड़ सेठ जी। बाई, बाई, बचा बाई, ए दाई। ये क्या हो गया? पकड़ा गया। नीचे उतारो। तुमको भी बताता हूँ। क्या बताओगे? ये तो मेरा भाई है, देखो मैं राखी बांधी हूँ। अरे, राखी बांधी हो? तो? हम तो फालतू में शक करते थे। अब तुम हमारा क्या हुआ? सारा। और हम तुम्हारा क्या हुआ? भांटो। तो चलो यार, घर चल करके कुछ खाते पीते हैं। तुम कहाँ आ रहे हो? तुम चलो। मैं नहीं आऊँ? नहीं, नहीं, नहीं। वो होगे सारा, वो होगे भांटो। जाओ ना यार, फालतू मोर दिमाग मत चाटो। हट।